पिंटू। भाभी, रुक जा भाभी, रुक जा भाभी। भाभी, भाभी, मत जा ना भाभी, रुक जा ना, प्लीज, मोर साथी रुक जा भाभी, प्लीज। महेंद्र, जेला जाना हे, ओला जान दे, झन रोक ओला। बड़े बुजुर्ग मन सही बोलथे कि घर गृहस्थी बसाए बर पति पत्नी दोनों के मन घलोक साथ रहना चाहिए। फेर आप मन के मन में तो धन, शक अउ घमंड गृहस्थी बसा के रखे। एक पत्नी होए के नाते नहीं सही, फेर एक शिक्षिका होए के नाते मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि मर्द के सुकून ओकर धन कमाए मा या घमंड ला चमकाए मा नहीं रहय। ओकर सुकून रथे अपन पत्नी ला अपन सब्बो परेशानी सौंपे में, अपन छोटे से छोटे उम्मीद ला जताए में। अगर आप ला लगथे कि ये सब करके आप छोटे हो जाहू, त मैं ये नरेंद्र ला तो बिल्कुल नहीं चुने हों। भाभी, भाभी, मत जा ना भाभी, रुक जा ना, प्लीज, मोर साथी रुक जा भाभी, प्लीज। अब ये घर में मैं तभी आहूँ जब तोर भैया ले बर आही।